कुछ ना। बोला बोला कोई सन मन में तोहरा गुदा गुदीबा लागता कि अजुए बबुआ कुलल तोहर बुदीबा। रोवत रहले पुरखा पुरनिया। अच्छा रोवत रहले पुरखा पुरनिया कहत मोर दादी रहे भीमा चरनिया पूजा ए भौजी उन्हीं से मिलल आजादी हवे। भीमा चरनिया पूजा ए बहुजन उन्हीं से मिलल आजादी हवे। उन्हीं से मिलल आजादी हवे। उन्हीं से मिलल आजादी हवे। भीमा चरनिया पूजा ए बहुजन उन्हीं से मिलल आजादी हवे। भीमा चरनिया पूजा ए बहुजन उन्हीं से मिलल आजादी हवे। अच्छा ये बात है। कुछ बतावा। कैले सयतानी रहल कैले सयतानी हो भूखे पेट भोजन न दिहल पिए के नाही पानी हो। कैले सयतानी रहल कैले सयतानी हो भूखे पेट भोजन न दिहल पिए के नाही पानी हो। तड़प तड़प के मरले पुरनिया भौजी का हो? तड़प तड़प के मरले पुरनिया कहत मोर दादी रहे भीमा चरनिया पूजा ए बहुजन उन्हीं से मिलल आजादी हवे। भीमा चरनिया पूजा ए बहुजन उन्हीं से मिलल आजादी हवे। कमर में झाड़ू बांधल रहे गर्दन में लटकल हाड़ी हो। दहिया तोप के मिलत नहीं रहे नारी के साड़ी हो। कमर में झाड़ू बांधल रहे गर्दन में लटकल हाड़ी हो। दहिया तोप के मिलत नहीं रहे नारी के साड़ी हो। सिंहासन गौतम गोविंद जी कहले सहनी बबीता दीपू जी कहले गुलामी के ऐसा नया धीर है। भीमा चरनिया पूजबे देवरो